बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। फकीर से नालो मुझो मोहम्मद आज़म मङरيو आहियां ज़ात जो, ज़िलो नौशहरो तालको कंडियारो, इशारतम शुरुआत जो, दिलबर साईं दौड़ में अची औकात जो, सोबत करियां सुगड़ सां या तम तन अंदर में तात जो, वो तो बारी मिलायो बुखारी सां अंगारे जे रात जो, सैयद सां गॾु सुगड़ हुजो, ती मोहम्मद हसन सां मुलाकात जो, इश्क आयो अंदर में डातर जेहो डात जो, सैयद उते सगो वधरायो, पिर पुटी प्रभात जो, अदब नसीब अल्लाह कदो, उन सैयद जे सौगात जो, बाबो मुझो मीर मोहम्मद दावर बख्शिंदुस दर्जात जो, मजदूर आया मदनी सदके, इश्क तम इरफात जो, हिजर असद मक्के मीना, पाए मरवात जो, टुकड़ा नूरुल होता जे नात जो, मिठा रात्या रूह। असांजे उस्ताद मोहम्मद मलूक जो तो सावण सिंगी खोड़ी त सोब मिली सारे, असी त अहमद शाह जे लाल आयूं लारे, बारिया मच मलूक चवे सांगियड़न सारे, यार भली मुंद बहार जी छर डातर ॾेखारे, येरे जाम जन्नत जो परवर प्यारे, फकीर चए थो मौला उते मारे जिते रोज़ो पाक रसूल जो। पर बिस्मिल्लाह जे बरकत सी रही कजरिहान त भर जला बलंजी, वाली कर वरान अतुरी अदब सी कर चौधारी चांडरान, त मारूं मलूक चवे पंहिंजा पाण पहचान, सांगिन जी सुरान मन अचे ओत अंबी रखे, कादुर ॾिनी कुड़मिन खे दाता ये दर्जात, हारी उतन हरते पोछेले प्रभात, वहन पानी प्रीतमा करे मारूं अड़ा मसलात, मांजी मर्दम मलूक चवे काटे कारी रात, दोतियड़न जी रात आहे ओत अंबी रखे, हारन हर संभालिया बोले दड़ियूं दंग, अच्छी बनी ओजर थी झांगन कढ़िया झंग, मीर मदीने जाधणी नंगी तोते नंग, मोकन मथा मलूक चवे चवन मारूं चंग, सुरहा सांगन संग चल जरकन हुंद जहान में। वरी मुझे उस्ताद गाल कई त वालीअ वाह वणन खे ऐं रहमत ॾिनी राम, त वञी हुंद वणन खां सौ सिख सलाम, ज़ाहिर वण ज़करिया हणी बीठो हाम, पर ही मुड़िया कोन मलूक चवे ऐं खणी करट कमाम, शहादत पाती शाम वण बि गॾु वरिया मथां। वॾी मोहबत वणन में के तोखे चढ़िया तप, हू खुशबू ॾियनि ख़ल्क़ खे त लम्ही सुरही लप, सही वेठा सिर मथां के करट कुहाड़ा कप, तो साड़े विधा सप के मांझी मोर मलूक ते, पर वणन बिना वतन सारो बिन्हे हुजे पर, वालीअ ॾिनो वणन खे आ कादुर केॾो कर, तूं त कपींदो रह कुहाड़नि सां, तूं कुटी जलन पर, तूं त मारूं मुल्क जा कपाए छॾियो ते तर, किन ते हमला हेल कई किनियूं पगूं लाथई पर, वञी हूंद वणन खां तो सामी सिक सबर, हाणे आशिक सिक अखर त माण्हुनि खां मरी वञ।